अस्सलामुअलैकुम दोस्तों। मां अॼु राकेश शिकागो खां ऐं ओकाश जेको आहे उहो लंडन जे मज़ाफ़ाती इलाइक़नि मां तव्हां सां वरी गॾु आहियूं। काफ़ी टाइम खां एपिसोड रिकॉर्ड न कयो होसीं, अपलोड न कयो होसीं, त वरी सोचियोसीं अॼु हिकिड़ो एपिसोड रिकॉर्ड कजे। ऐं अॼु जो टॉपिक जेको आहे उहो आहे पाकिस्तान में सिंध में जेका ॿोॾि आई उन खां पोइ जेके उनजा इफेक्ट्स आहिनि, जेके उनजा आफ्टर इफेक्ट्स आहिनि, उन ते डिस्कशन कयूं। छो त जॾहिं ॿोॾि आई त उहो मीडिया में हर जॻह ते उनजो बोल बि हुयो, हर को माण्हू उनजे बारे में ॻाल्हाए पियो ऐं वॾो मसइलो बि हुयो, माण्हू खे नुक़सान बि खोड़ थियो। पर जॾहिं मसइलो वरी इमीडिएट मसइलो टरी थो वञे त पोइ माण्हुनि जो जेको आहे ध्यानु हटिजी थो वञे। पर जेके एक्चुअल जेके मसइला आहिनि, प्रॉब्लम्स आहिनि, जेके ॿोॾि सां जेके ॿोॾि जा बुनियादी रीज़न हुया, जंहिंजा कारण हुया, उहे अञा एड्रेस न आहिनि थिया। त अॼु सोचियोसीं त उन्हनि जे बारे में ॻाल्हायूं त उहे लॉन्ग टर्म शयुनि खे कीअं डील कजे। त आकाश, छा ख़्याल आहे इन टॉपिक जे बारे में? न, आई थिंक पाणखे ॿोॾि टॉपिक खे कंटिन्यू करणु घुरिजे, छो जो माण्हुनि जूं ज़िंदगियूं, माण्हुनि छा जनरेशन्स जो आहे उहे डिस्ट्रॉय थी वियूं आहिनि, ॻोठनि जा ॻोठ जेके आहिनि उजड़ी विया आहिनि। त इहा का वन ऑफ शइ न आहे जेके पाण हिकिड़ो दफ़ो ॻाल्हाए इग्नोर करे छॾियूं। इनखे रिपीटेडली पाणखे इनखे रिवाइव करणो पवंदो, इनखे न्यूज़ साइकिल जो हिसो न, पर इनखे न्यूज़ साइकिल खां ॿाहिरि कढी करे हिकिड़ी ऑन गोइंग प्रॉब्लम खणी करे इनखे स्टडी करणो पवंदो। छो जो हिन में अहिड़ा एलिमेंट्स आहिनि जेके सिर्फ़ु उन मोमेंट ते अप्लाई नथा थियनि जॾहिं फ्लड आयो। हिन में गवर्नेंस जा एलिमेंट्स आहिनि जेके कॉन्स्टेंटली पंहिंजे अॻियां चैलेंज थी करे अॻियां अचनि था। क्लाइमेट जो मसइलो आहे जेको कॾहिं माना ख़तमु न थींदो, पाण वधीक खां वधीक ख़राबु थींदो वेंदो। त हिन में अहिड़ी शयूं आहिनि जेके माना अहिड़ियूं न आहिनि जो पाण उनखे वन ऑफ करे उछलाए छॾियूं। हिकिड़े तरीक़े सां इहा माना कुदरत जे तरफ़ां वार्निंग बि आहे त इहा पंहिंजी सुस्ती थींदी आहे if we just ignore it like this। हा, त कहाणी जी जेका शुरूआत आहे उहा जेकॾहिं कयूं त उनजी जड़ त जेका आहे 150 साल पुराणी आहे, 150-200 साल पुराणी आहे। जॾहिं खां इंडस्ट्रियल रेवोल्यूशन आयो आहे तॾहिं खां इहा कहाणी शुरू थी थिए पई। जेकॾहिं पाण हिस्ट्री में वेंदासीं त कहाणी खे पाण खे 19वीं सदी खां शुरू करणो पवंदो, जॾहिं कोयले खे स्टीम में कन्वर्ट करणु शुरू कयो अंग्रेज़नि। सही, जेके पंहिंजा भोतार हुया, उन्हनि हिकिड़ो इंडस्ट्रियल रेवोल्यूशन आंदो ऐं उन सां जेको कार्बन डाइऑक्साइड वारी जेका गैस आहे उनजो एटमॉस्फेयर में एज अ परसेंटेज जेका आहे न उहा वधणु शुरू थी। उनजो नेट इफेक्ट इहो निकितो आहे जो जीअं जीअं इंसान सां तरक़ी कई आहे, इंसाननि जी पॉपुलेशन वधी आहे, त पाण जेका अहिड़ा जेके इंधन आहिनि, जीअं कोयलो थी वियो, गैस थी वियो, पेट्रोल थी वियो, इन ते पंहिंजो दारोमदार वधियो आहे, जंहिंजे करे कार्बन डाइऑक्साइड अञा वधीक एमिट थी आहे एटमॉस्फेयर में। तव्हांजो हाणे इहो थियो आहे जो 2021 में जेको टेम्परेचर हुयो, जेकॾहिं दुनिया जे सॼे टेम्परेचर खे एवरेज कजे त उहो जेके चइजे न ऑलमोस्ट 1 डिग्री सेंटीग्रेड खां ऑन एवरेज वधीक आहे पोइ सदी जे टेम्परेचर खां। त 1 डिग्री सेंटीग्रेड हूअं एतिरो वॾो अंगु लॻे कोन थो पियो, पर जॾहिं प्लैनेट वाइड सॼी धरती ते जॾहिं पाण ॻणियूं था त जेका असरात आहिनि उहे खोड़ सारा थींदा। उनजो मेन उनजो रीज़न उन छा थो थिए त जेके पैटर्न स्टैब्लिश थियल आहिनि मौसम जा सदियुनि खां, हज़ारनि सालनि खां, उहे आहिस्ते आहिस्ते डिस्टर्ब था थियण शुरू थियनि पिया, जंहिंजो नालो साइंसदान चवंदा आहिनि त क्लाइमेट चेंज पियो थिए। बेसिकली तव्हांजो जेको मौसम आहे उन में तब्दीली थी अचे पई। इहो पोयनि 150 सालनि जी कहाणी आहे, अॼु जी कहाणी न आहे। ऐं सिंध में जेके ॿोॾियूं आहियूं, पाकिस्तान में जेके ॿोॾियूं आहियूं, उन्हनि खे हाणे जेका रिसर्च जेका थिए पई उहा उनखे कनेक्ट करे पई मॉनसून जे पैटर्न्स जे चेंज करण खां। जेको मॉनसून ईंदो आहे साउथ एशिया में, उनजे करे मींहुं वधीक थियो सिंध में, जंहिंजे करे फर्क़ु आयो। एॾे पैमाने ते न त पाण वटि आमतौर ते मींहुं न थींदो आहे, त उहो मींहुं वधीक पियो हुयो ऐं बर्फ़ जो पिघलजण जो बि रफ़्तार तेज़ थी वई आहे टेम्परेचर वधण जे करे, त मॉनसून बि चेंज थो थिए पियो। त पाण खे ॿिन्हिनि पासनि खां जेको आहे जेके चइजे न हिकिड़ो इट्स मतिलबु हर शइ हिकु ई डबल वैमी जंहिंखे चइजे, ॿिन्हिनि पासनि खां पाण खे धकु लॻो आहे हिन साल, जंहिंजे करे
पाणी जो जेको आहे उहो मक़दार वधी वियो। जेका डेटा नज़र अचे पई पाण खे पब्लिक डोमेन में अवेलेबल आई आहे डेटा, उन मां इहो नज़र अचे थो पियो त बलूचिस्तान में जेके फ्लड्स आहिनि उन में खोड़ाया उहो पाणी अल्टीमेटली बलूचिस्तान मां थी करे हेठि दरिया जे बेसिन में अचे पियो, सिंधु दरिया ते अचे पियो। ऐं ख़ासि ऐं ॿियो जेको पंहिंजी खीरथर माउंटेन्स आहिनि उते बि खोड़ बारिश पई, त उहा बि बारिश जेका आहे अॻे पोइ अची पंहिंजी ढंढुनि में पई, जंहिंजे करे ढंढूं जेके आहिनि उहे जेके हुनजे आसपास जा शहर हुया उहे ढंढूं शहरनि खे बि खाई वियूं, दरिया बि वधी वियो, ढंढूं बि वधी वियूं, त जंहिंजे करे खोड़ नुक़सानु थियो हेठि पाण जी सिंध जे पासे। बाक़ी जेकॾहिं पाण मथे वञूं नॉर्दर्न एरियाज़ में, त उते जेको स्पीड हुई जे सवात आहे जाते जी मिसाल तौर उते बि खोड़ ॿोॾ जो असरु हुयो, पाणी जो फ्लो ॾाढो तेज़ हुयो, फ्लैश फ्लड फ्लैश फ्लड हुयो। दरिया ऐं मींहं जो ॿोॾो, पर हेॾा दरिया मींहं कंबाइंड माना जेको सॼे पाकिस्तान जो जेको दरिया जो पाणी आहे ऐं डैमनि जो पाणी आहे कंबाइंड सिंध में अची जमा थियो, सिंध में अची जमा थियो ऐं सिंध जेका आहे हिकिड़ी वॾी लेक वांगुरु नज़र अचे पई सैटेलाइट्स मां, इट बिकेम लाइक अ जायंट लेक। त दैट्स वेयर वी आर। हाणे जेको आहे पंहिंजो भाईजान जेको आहे ज़ुरैर साहब जो फर्ज़ंद जेको आहे छा नालो अथसि, बिलावल साहब, उहो वञे पियो शर्म अल शेख में वेठो पोएं हफ़्ते, दुनिया खे चए थो त हाणे थोरो जेको आहे माल पाणी ॾियो त असांजा मसइला हल कयो। कुसूर जेको आहे इहो वेस्ट जो आहे, जंहिं इहो सॼो कार्बन डाइऑक्साइड विधी आहे पोइ 150 सालनि में, ऐं जेको आहे असांजो त कोई कुसूर ई न आहे, असां त सफ़ा जेके जॾहिं मासूम माण्हू ऐं थोरो असांजो जेको IMF जो कर्ज़ो वर्ज़ो उहो थोरो माफ़ कयो या कर्ज़े खे थोरो रिस्ट्रक्चर कयो त जीअं असांजो थोरो जुगाड़ थिए, असां अॻिते वधूं। बेसिकली उहो केस टाइम पिया। असां विक्टिम्स आहियूं, असांखे हुनजो भरपाई करे ॾियो। ऐं इहा ऑलरेडी बहस हले पई वेस्ट में, त इहा बहस काफ़ी टाइम खां हले थी पई, त छो त जीअं जीअं हाणे क्लाइमेट चेंज थींदो, जीअं जीअं मौसम जी तब्दीली थींदी, त दुनिया में सिर्फ़ु पाकिस्तान में इहे मसइला न आहिनि, नाइजीरिया में बि फ्लड आयो कुझु महीनो ॿ महीना अॻु में, ॿियनि जॻहियुनि ते बि काथे ड्राउट्स अचे थो पियो, काथे सुख थी वई आहे जंहिंखे चइजे, काथे छा थो थिए पियो, काथे बारिश पवंदी त थिए नथी, जिते घटि पवंदी हुते वधीक थी थिए, अलाए छा छा, हर जॻह ते हुनजा असर त पइनि था पिया। त हाणे वेस्ट वारनि खे इहो मसइलो आहे त यार जेके सभु अची करे असां ॻिची खां पकड़ींदा त असां कंहिंखे पूरो करे कंहिंखे पूरो कंदासीं, सम्झी पियो ॻाल्हि खे? बिल्कुलु बिल्कुलु। त हाणे हिन में हिकिड़ी ॻाल्हि सोचण जी आहे, त हिकिड़ो त इहो आहे ठीकु आहे बाबा वेस्ट जेको सो पॉल्यूशन करे छॾियो आहे, हाणे पाण छा कयो आहे हुन बारे में एज़ सिंधीज़ एंड एज़ पाकिस्तानीज़, ठीकु आहे, त पाण हुनखे केतिरो ख़राबु कयो आहे, हुनखे मैनेजमेंट में केतिरो ख़राबु कयो आहे, स्ट्रक्चरली पाण खे केतिरो डैमेज कयो आहे। अगरि ॿोॾ जी पाण डिस्ट्रीब्यूशन ॾिसूं त सिंध में छो वधीक आई, माना ॿोॾ त सॼे दरियानि में हुई न, त ॿियनि जॻहनि ते छो कोन आई, जेके अपस्ट्रीम जॻहियूं आहिनि उते ॿोॾ छो कोन थी अचे, जेके हूअं ई जनरली हुन वटि पाणी वधीक हूंदो आहे जॾहिं हुनखे खेती बाड़ी करणी हूंदी आहे, पर ॿोॾ जे टाइम ते सॼी ॿोॾ सिंध में छो थी अचे, त हीअ जेका अनइवन ऐं अनइक्वल डिस्ट्रीब्यूशन आहे ॿोॾ जी, त उहा उनमें पाकिस्तान जो छा हथु आहे, उहो छो थी आहे ईअं, ऐं उन लॉन्ग टर्म इफेक्ट्स छा आहिनि, त मुंहिंजे ख़्याल में हिन ते बि गौर फ़िक्र करणु घुरिजे। ऐं what do you think about that? हा, ॿोॾ यार हाणे कुझु त हुन में कुदरती कारण आहे हुनजो अनइवन हुजण जो। हाणे मींहुं जिते पवणो आहे उते पवंदो हुनखे, कोई कुझु नथो करे सघे, कुझु त हुनजा वाक़ई कुदरती काज़ज़ आहिनि जेके यू कांट हेल्प दैट, माना ठीकु आहे पाणी पंहिंजो रस्तो वरतो, जेकॾहिं सिंध हुनजे रस्ते में आहे त सिंध खे रगड़ो लॻंदो, जेकॾहिं पंजाब रस्ते में हूंदो त पंजाब खे रगड़ो लॻंदो, बलूचिस्तान में रस्ते में आहे त बलूचिस्तान, कुदरत जी पंहिंजी जॻह ते हिकिड़ी जंहिंखे चइजे न उन्हनि जो पंहिंजो हिकिड़ो माइंड आहे, नेचर हैज़ इट्स ओन माइंड जंहिंखे चइजे, ठीकु आहे। त हिकु त इहो आहे। ॿियो मसइलो पाण इहो मुंहिंजे ख़्याल में इन खां वधीक त ॿोॾ अनइवन काथे आई आहे, उन खां वधीक इहो आहे त जेका उनजी मिटिगेशन आहे, उनजे जेका रिसोर्स एलोकेशन थिए थी पई, उहे पैसा सही नमूने विरहाइजनि था पिया या न। मुंहिंजे ख़्याल में मिटिगेशन खे पाण ॾिसूं वधीक, ॿोॾ जी काज़ ते पोइ जहिड़ो कंदासीं न पोइ उहा ॻाल्हि खुटंदी कोन। मिटिगेशन खे इहो ॾिसूं त जेकॾहिं किथे ॿोॾ आई, ॿिनि जॻहियुनि ते ॿोॾ आई जेकॾहिं, त उहो ॿई जॻहियुनि में कैपेसिटी हिकु जेतिरी हुई उनखे डील करण जी,
मुंहिंजे ख़्याल में एविडेंस इन तरफ़ पॉइंट कंदो त पंजाब में कैपेसिटी वधीक आहे ॿोॾ खे डील करण जी, छो त उते जेको आहे इरिगेशन सिस्टम जी थोड़ी मॉडर्नाइजेशन बि वधीक थियल आहे, बैंक्स वग़ैरह बि वधीक पाणी जा उते बहितर थियल आहिनि, डैम्स ऐं डैम्स बि उते वधीक उन्हनि ठाहिया आहिनि, वॾा हेठि पाण डैम्स वटि वॾा डैम्स बि उन्हनि वधीक, माना कंट्रोल उते वधीक आहे पंजाब में, त इहा शयुनि खे नेविगेट करण जो, कंट्रोल करण जो पाणी जे फ्लो खे। फुल कंट्रोल आहे न पाणी जो, पूरे हा पाकिस्तान जे पाणी जो कंट्रोल पंजाब वटि आहे बेसिकली। हा ऐं हेठि जेको आहे सिंध ॾे पाण वटि कंट्रोल घटि आहे, त सही उहो ॾिसण जी ज़रूरत आहे त उहो नंढा डैम्स ठाहे, उहो उनजे बारे में प्रपोज़ल्स त हिस्टोरिकली ॿुधा हुआसीं, अॻे बि ॿुधा हुआसीं, पर त हिन जे कॉन्टेक्स्ट में स्टेइंग इन द कॉन्टेक्स्ट ऑफ फ्लड, त हिन में अगरि कालाबाग डैम माना फुली ठहियल हुजे ऐं ऑपरेशनल हुजे त पोइ उनजो छा इम्पैक्ट आहे? यार I don't हिन know, मां एक्सपर्ट कोन आहियां इन सब्जेक्ट ते, I can't speak to it with जंहिंखे चइजे न हिकिड़ी सर्टेनिटी सां, पर मतलब पाणी जो जेको आहे न, हाणे इहो आर्ग्यूमेंट बाय द वे पॉलिटिकली इहो ॾाढो आयो आहे पंहिंजी मतलब अहिड़नि माण्हुनि जे तरफ़ां आयो आहे जेके who have no business to talk about it, which is the sad thing to be honest. उहो माण्हू ॻाल्हियूं कंदा वेठा हूंदा आहिनि टीवी ते, कमाल पाकिस्तानी टीवी चैनलनि ते, त अहिड़ियूं ॻाल्हियूं हलंदी पयूं हूंदियूं आहिनि, त सम्झ में न ईंदी आहे ॻाल्हि, त हे माण्हू इहे ॻाल्हियूं कीअं थो करे पियो, एंकर टीवी एंकर जेको हवाल कंदा वेठा हूंदा आहिनि, जेको ॿियो डैम छा ठाहे छॾींदासीं त सभु मसला हल थी वेंदा। I don't know if that's really true. नवां डैम ठाहिण सां मूंखे नथो लॻे त मसलो हल थींदो, मुंहिंजो पर्सनल ओपिनियन उहो इहो आहे, पर हाणे उहो वाकई ईअं आहे या न, उहो हाणे स्टडी जेकॾहिं वधीक थिए त हुन मां ख़बर पवंदी, छो त पाणी हिन भेरे त पाणी ॾिसो पियो ई न आहे न मथे, जिते डैम ठाहिण जी ॻाल्हि हले पई, पाणी त पियो ई हेठि आहे, बलोचिस्तान मां पाणी आयो आहे सिंध में खोड़ सारो, त डैम त पोइ हेठि थियण खपनि, मथे त ठहिण ई न खपनि, जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त। ऐं हिकिड़ी ॿी आर्ग्यूमेंट एग्ज़ैक्टली, ऐं ॿी पॉइंट इहा बि आहे त जेतिरो अमाउंट हो पाणी जो, डैम केतिरो बि वॾो हुजे इन कैपेसिटी खे मैच कोन करे सघंदो न, राइट, फ्लड त वरी बि ईंदो। ॻाल्हि क्वेश्चन इहो अचे थो त जॾहिं डैम ओवरफ्लो थिए थो, जॾहिं डैम फुल थिए थो, त छो जो फ्लड जेको मथां खां अचे थो, नॉर्थ खां जॾहिं अचे थो, त उहो हिकिड़े कंटिन्यूअस फ्लो में न आहे न, ठीकु आहे, कॾहिं रेंज वधीक आहिनि, कॾहिं घटि आहिनि, त अगरि तव्हां अपस्ट्रीम आहियो ऐं तव्हां जेके डैम्स आहिनि उनखे स्ट्रेटेजिकली यूज़ था कयो फ्लड वाटर खे मैनेज करण लाइ, त तव्हां सक्सेसफुली पंहिंजे एरियाज़ में माना फ्लड खे बचाए ऐं फ्लड खे मल्टीपल उन जो इम्पैक्ट तव्हां डाउन स्ट्रीम ॾांहुं मोकिले सघो था। यू स्टोर, जॾहिं तव्हांखे स्टोर करिणो आहे ऐं जॾहिं तव्हां वटि फ्लड अचनि पिया, तॾहिं तव्हां उनखे डैम जे पाणी खे उन फ्लड में हणी छॾियो, त उहे झटका जेके आहिनि, जेके डाउन स्ट्रीम आहिनि, उनखे झटका वॾा लॻंदा, ऐं जेका कुदरत जेका सज़ा ॾिनी पूरे पाकिस्तान खे, उहा जेका आहे सा अनइवनली डिस्ट्रीब्यूट थी वेंदी, माण्हू हुनमें ख़यानत करे ऐं उहो लोअर करे और इहो अच्छा, इहो वरी अच्छा इहो पाण सूबनि जे लेवल ते ॻाल्हि कयूं था पिया, पर जेकॾहिं तूं अंदरि सिंध जे अंदरि बि अचो न, त कुझु शहर हुया, कुझु ॻोठ हुया हिते ढंढ वटि, पंहिंजी जेका किंजर आहे उते मंछर वटि ढंढ वटि कुझु ॻोठ हुया, उते छा कयो हिननि, काथे डैम ठहियल हुया, त कुझु जॻहियुनि ते हुननि डैम खे कटे करे पाणी उन ॻोठ ॿोड़िया इन जे लाइ त शहर बची वञे, सम्झो था ॻाल्हि खे? इहा जेका सिचुएशन आहे न, हिकु जॻह खे सेक्रीफाइस करे ॿी जॻह खे बचाइण वारी, इहा सूबनि जे लेवल ते त थिए थी पई, पर इहा विदिन सूबनि में बि थिए थी पई इहा ॻाल्हि, छो त पोइ इहे फैसला जेके आहिनि न, जेके कॾहिं कॾहिं इहे फैसला यूटिलिटेरियन बेसिस ते थियनि था, ठीकु आहे, त माल वधीक शहर बचाइण लाइ ॻोठ, माना हिकिड़ो यूटिलिटेरियन डिसीजन आहे, ऑब्जेक्टिव डिसीजन आहे, त सुठी ॻाल्हि आहे, पर जंहिं ॻोठाणे जो घर ॿुॾी वियो न, उनखे इहा ॻाल्हि सम्झाइण ॾाढी ॾुखी आहे। उहो चवंदो त मुंहिंजो त तव्हां घर ॿोड़ियो न इंटेंशनली, उहो त पोइ बि वीचारो उनजो हक़ थिए थो चवण, शिकायत करण, त मां या वरी पोइ हुनखे मुआवज़ो मिले सही नमूने, हुन खां पुछी करे हुन खां करे मुआवज़ो ॾिनो हुनखे सही नमूने, त उहो ठीकु आहे। हाणे उहो त पाण वटि थींदो बि कोन, पर हिकिड़ो माना यूटिलिटेरियन बेसिस थी सघे थी, ॿी थी सघे थी एथनिक बेसिस, ठीकु आहे न, छो पाकिस्तान में एथनिसिटी
इलाही स्ट्रॉन्ग फोर्स आहे, प्रोबेबली सभिनी खां वधीक स्ट्रॉन्ग फोर्स जेका आहे पाकिस्तान में पॉलिटिक्स में या डिसीजन मेकिंग में, वो एथनिसिटी रही आहे थ्रू आउट। त अगरि उहो एथनिक बेसिस ते थिए थो त पोइ त तमामु हिकिड़ी ख़तरनाक शइ आहे, ऐं उन जे बेसिस ते वरी इहो बि चयो वञे थो त अञा ॿिया बि डैम ठाहियूं, त पोइ त हिकिड़ी तमामु ख़तरनाक हिकिड़ी नेगेटिव सोच पैदा थी, माना उनजी स्मेल थी अचे। छा ख़्याल आहे? यार एथनिक बेसिस ते हाणे डैम ठहे थो अलाए कोन, मां टू बी ऑनेस्ट मां इन बारे में बाक़ी अगेन आई वुड प्लीड इग्नोरेंस, त उहो जेको आहे न त उहो एथनिक बेसिस ते डैम ठहे थो, मतिलबु जॾहिं कालाबाग डैम ठहे थो त छा इन नाले ते ठहे थो त इहो पंजाब जो डैम आहे या न, त आई डोंट नो इफ दैट्स द केस, मां आई वुडंट से वन वे और द अदर। बाक़ी जेको नेशनल मीडिया में जेको कॉन्स्ट्रक्ट ईंदो आहे उहो इहो ई ईंदो आहे, which जेका हुनजी रीज़निंग फ्लॉड आहे, उहा मां पहिरियों बि ॻाल्हि कई, त डैम ठाहींदा त सॼा मसइला हल थी वेंदा, उहो आई डोंट थिंक दैट इज़ द केस। उहो पोइ पंजाबी जे नाले सां ठहे थो या पख्तून जे नाले सां ठहे थो, कंहिंजे बि नाले सां ठहे, भाषा डैम, हाणे भाषा डैम त ख़ैर पख्तूनख्वा में आहे न, उहो त पंजाब में आहे बि कोन, है न, तॾहिं डैम मथे भले आहे। हुजे, लोकेटेड उते ई हुजे, पर हा बिकॉज़ उहो अपस्ट्रीम आहे ऐं पाण खे ख़बर आहे त उहो जेका ब्यूरोक्रेसी आहे जेका हुन डैम खे कंट्रोल कंदी, उहा कहिड़े पासे जी हूंदी। हा पोइ इहो हाणे जेका ॻाल्हि तूं करी थी न, इहा आहे डिस्ट्रस्ट जी, सिस्टम में ट्रस्ट न आहे। कोई कंहिं माण्हू खे जेको सिंधी वेठो आहे हुन सां एतिरो ज़ुल्म थियो आहे हिस्टोरिकली, जो उहो सिस्टम में हुनजो फेथ न रहियो आहे त ही असां सां इंसाफ़ थींदो या न। ज़ुल्म हिकिड़ो सब्जेक्टिव लफ़्ज़ आहे। आई थिंक जेके डिसीशंस आहिनि पाण उहे एथनिक बेसिस ते थियनि था पाकिस्तान जे अंदरि, उन जा माना फैक्चुअल एॾा शॉकिंग एग्ज़ाम्पल्स आहिनि, माना माण्हुनि जो दिमाग़ फाटी पए, दिलि फाटी पए, एॾा उन जा एग्ज़ाम्पल्स आहिनि जो उहो अनडिनाएबल आहे। त कम्यूनल ऐं एथनिक जेके आहिनि न बेसिस ते पंहिंजा डिसीजन आहिनि, पंहिंजी जेका पैदाइश थी हुई हुनमें जेको ब्लडशेड थियो उहो कम्यूनल बेसिस थियो, उनखां पोइ वरी जेका असांजो डिवीजन थियो आहे उहो प्योरली एथनिक बेसिस ते हो। माना पहिरीं कम्यूनल असां वायलेंस में प्रेफर कंदा आहियूं उनखे, पर उहो जॾहिं हाणे हथां निकिरी वियो, 99% मुस्लमान थी विया पूरे पाकिस्तान में, हाणे छा कजे, पोइ वरी असां रिलाए कंदा आहियूं एथनिक वायलेंस ते। त उनमें पूरो बांग्लादेश मोर देन 50% असांजी पॉपुलेशन जो अलॻि थी वियो, त उहो एथनिक बेसिस ते थियो। ऐं अॼु बि तव्हां ॾिसो टीमुनि जी कंपोज़िशन, फौज जी कंपोज़िशन, हर शइ में एथनिक एलिमेंट ॾाढो हिकिड़ो प्रोमिनेंटली ॾिसण में थो अचे। इन्हनि फैक्ट्स खे असां माना ते अखियूं बंदि करे इहो वेठा चऊं त इहो त बसि आहे ई कोन, एग्ज़िस्ट ई नथो करे। मां बंदि नथो कयां, मां तुंहिंजी ॻाल्हि ॿुधां थो पियो, मां आई एम नॉट सेइंग त हा तूं पंहिंजी ॻाल्हि कर, मां त कोन थो चवां थो की मां तोसां डिसएग्री कोन थो कयां, तूं कर ॻाल्हि पंहिंजी बाबा, छो ईअं थो चईं। मां सिर्फ़ु मां अहिड़ा फ़ैसिला एक्सप्लिसिटली थींदे रीसेंट हिस्ट्री में पाकिस्तान जी में, जेकॾहिं पोयनि 10 सालनि जी या 15 सालनि जी ॻाल्हि कयूं, मुंहिंजी नज़र में अहिड़ा एग्ज़ाम्पल्स कोन्हनि। हाणे तुंहिंजे ज़हन में आहिनि त तूं ॿुधाए कहिड़ी ॻाल्हियूं थियूं आहिनि जेके तोखे फील थी थियनि पियूं, जंहिंमें एथनिक बेसिस ते डिसीजन थिया आहिनि। जेका पंहिंजी हींअर करंट रियलिटी आहे पाकिस्तान में, उहा उन्हनि एथनिक डिसीजन्स जे बेसिस ते जेके स्ट्रक्चर ठहियो आहे उन्हनि उहा ई असांजी रियलिटी आहे न। तव्हां मूंखे ॿुधायो त बलोचिस्तान में फुटबॉल जो ध्यानु वधीक आहे या ॿिए कंहिं सूबे में वधीक आहे, पोइ तव्हां मूंखे ॿुधायो बॉक्सिंग जो, ऐं पोइ तव्हां ॿुधायो त टीमुनि में छा सिचुएशन आहे, कहिड़ियूं असांजी रिप्रेज़ेंटेशन आहे, ठीकु आहे। या हाणे तव्हां हिनखे इहो चई छॾियो त बाबा माना पोइ तव्हां वटि जेको न, अगरि तव्हां हिनखे एथनिक नथा सम्झो त पोइ तव्हां वटि हिकिड़ो ॿ ऑप्शन रहंदा जेके तमामु हिकिड़ा इंटेलेक्चुअली हिकिड़ी तमामु थकियानोसी सोच आहे। उहा हिकिड़ी इहा आहे त बाबा जेके बलोच आहिनि या सिंधी आहिनि उहे सुस्त आहिनि। हिकिड़ो नैरेटिव आहे, ठीकु आहे, माना अंग्रेज़नि इंट्रोड्यूस कयो हो ऐं सिंधी भाड़िया आहिनि, सुस्त आहिनि, फौज में नथा वञी सघनि, इनकेपेबल आहिनि, ठीकु आहे न, मार्शल रेस न आहिनि, त उन्हनि खे त इंटरनेशनली इन्हनि कॉन्सेप्ट्स खे रिजेक्ट कयो वियो आहे, ठीकु आहे। त हिकिड़ो त इहो वञी बचे थो, ॿियो पोइ तव्हां अहिड़ी का थ्योरी ॻोल्हे वठो जेका तव्हांखे सही लॻे, त उहो पोइ पर मूंखे नथो लॻे त का उनखां पोइ इंटेलेक्चुअली तव्हां वटि का माना यू हैव अ लेग टू स्टैंड ऑन। त बाक़ी तव्हां वटि इहो आहे जो तव्हां हिनखे जेको फैक्ट आहे, जेका रियलिटी आहे, उनखे तव्हां एक्सेप्ट कयो त पोइ तव्हां मसइले खे हल करे सघंदो। अगरि तव्हां डिनाए कंदो त तव्हांजे हथ में कैंसर आहे ई, गैंग्रीन थियो ई कोन्हे मूंखे, त उहो गैंग्रीन वेठो फैलिजंदो,
पर आहे त उनखे तव्हां कटे सघंदो न, आङुर खे कटे छॾंदो त बची हथ त बची पवंदो न। चलो पाण अस्यूम था कयूं त ईअं जीअं तूं चईं थो पियो ईअं आहे, ठीकु आहे, फॉर द सेक ऑफ आर्ग्यूमेंट, ठीकु आहे, त पोइ हल छा आहे, मतिलबु छा उनजे तुंहिंजे ज़हन में छा एक्शन्स थियनि जंहिंसां नेक्स्ट टाइम सिंध जो बचाव थी वञे, जेकॾहिं छो त ॿोॾ त वरी ईंदी, जेको हिन ऑड्स आहिनि उहे न पसे आहिनि, ते ॿोॾूं इन्हनि जी इंटेंसिटी ख़तमु कोन थी थिए पई। इहो मसइलो हिन साल आयो, थी सघे थो मथे साल न थिए, वरी ॿिए टे साल वरी इहा ॻाल्हि खणी थियणी आहे। इहो वाइडली प्रिडिक्शंस मॉडल्स जेके प्रिडिक्ट करनि था पिया क्लाइमेट जा, उहे इहे शयूं प्रिडिक्ट था करनि पिया। हे शइ हे शुरूआत आहे फिल्म जी, जंहिंखे चइजे न, हे ख़तमु अञा ख़तमु न थी आहे फिल्म। त पोइ तुंहिंजी जेकॾहिं हाइपोथेसिस खे मां मञां थो पियो त वाकई एथनिक मसइलो आहे, एथनिक बेसिस ते डिसीजन था थियनि पिया पाकिस्तान में, पोइ हुनखे कीअं हल कजे, मतिलबु छा प्रिस्क्रिप्शन आहे का ॻाल्हि ज़हन में जेका चवणु चाहीं तूं एज़ अ वे टू मे बी एज़ अ वे फॉरवर्ड, पाण सिंधियुनि खे छा करणु खपे, छा कयूं? हाणे इन जो आई एम नॉट इन पोजीशन टू आंसर दिस, पर जेको अगरि हीअं थिए थो, अगरि असां इन्हनि खे जेके असां ग़लति डिसीजन पास्ट में खयां हुआ उनखे असां सही रोशनी में ॾिसूं था, उनखे सही माना के इमोशनल पॉइंट ऑफ व्यू खां या के सेल्फ इंटरेस्टेड पॉइंट ऑफ व्यू खां नथा ॾिसूं, ठीकु आहे। हिकिड़ो इमोशनल पॉइंट ऑफ व्यू आहे त सभु पाकिस्तानी बराबरि आहिनि, पाकिस्तान हिकिड़ो नेशन आहे, त उनखे पाण जेको सो उनखे थोरो रियलिटी में आणियूं त बाबा रियलिटी इहा आहे त देयर आर 4 डिफरेंट नेशंस विच आर फॉर्म पाकिस्तान, जेको लाहौर रेज़ोल्यूशन जो बि हिसो इहो ई हो। ऐं ॿियो इहो त असां जेको सो सेल्फ इंटरेस्टेड तरीक़े सां न ॾिसूं, बाबा बिकॉज़ आउं जेको सो पंजाबी आहियां त आउं उनखे एज़ ऐं इहो ॾिसंदुसि त बाबा डैम बिल्कुलु खपनि नो मैटर वॉट, ठीकु आहे न, भले असांजो जेका समुंड पट्टी आहे उनमें माण्हुनि जूं ज़िंदगियूं तबाह पियूं थियनि, ठीकु आहे न, सिंधु दरिया तमामु हिकिड़ो कैनाल खां बि नंढड़ी माना शिकिल में उहो जेको सो डाउन स्ट्रीम वञे पियो, डज़ंट मैटर, समुंड खे असां वधीक वी लॉस्ट मोर लैंड टू सी, ठीकु आहे न, देन टू इवन अ रियल एनिमी। त असांजो जेको फ़ौज जे एॾो सारो असां उन में इन्वेस्ट कयूं पिया इंडिया खां बचण लाइ, उनखां वधीक त असां समुंड असांजी ज़मीन खाई वियो आहे। त you know, if we start looking at these things in an objective logical way instead of looking at it in an interested or emotional way, त पोइ असां इन्हनि मसइलनि जा पोइ हल जेके आहिनि ऐं उनजे ग़लति डिसीजन खे इहो करेक्शन ऐं फ्यूचर लाइ सही डिसीजन उहे पाण सही खणी सघंदासीं। घटि में घटि जेको ऑब्वियस शइ मुंहिंजे साम्हूं आहे, जंहिं ते यू वुड ऑल्सो अग्री त वॾनि डैमनि जी हाणे ज़रूरत न आहे, ठीकु आहे, वी डोंट नीड बिग डैम्स, ठीकु आहे न। उन ते इवन मुंहिंजे पॉइंट ऑफ व्यू खां तव्हां हुजे राकेश, you don't agree with my point of view, पर you still agree त वॾनि डैमनि जी असांजी ज़रूरत न आहे हाणे। त ऐं एक्सपर्ट्स बि इहो था चवनि, ऐं हूअं बि क्लाइमेट जे पॉइंट ऑफ व्यू खां इकोलॉजी इकोनॉमिक माना इकोलॉजिकल पॉइंट ऑफ व्यू खां बि इहो ख़तरनाक शइ आहे। त घटि में घटि पाण खे इन ते त एग्री करणु घुरिजे। पोइ हे जेको भाईजान पंहिंजो वञे थो पियो, छा अथसि बिलावल साहब घुमे थो पियो कशकोल खणी करे, इहो जेको माल वठी ईंदो इहो त पोइ वरी डेमन में लॻंदो। दैट्स अनदर प्रॉब्लम। त इहे जेको पैसो अचे थो, स्पेशली जेको IMF वग़ैरह खां पैसो अचे थो, उहो तमामु ख़तरनाक पैसो हूंदो आहे। उहो जेको सो कॾहिं बि ग़रीब माण्हू खे तमामु रेयरली हुनजी माना त हेल्प मिली आहे। त इट हैज़ टू बी टेकन वेरी सीरियसली, वेरी केयरफुली इन सिचुएशन खे अंडरस्टैंड करण लाइ। त आई थिंक मूंखे त को हिनजो ख़बर न आहे त हिनजो ऑल्टरनेट छा आहे या इहो एनालिसिस मूंखे फुली मुंहिंजे ज़हन में न आहे, पर एतिरी ॻाल्हि त बिल्कुलु तय आहे त इहो जेको IMF खां ॿाहिरि खां पैसो अचे थो, एॾो ह्यूज अमाउंट्स में, रिडिकुलस अमाउंट्स ऑफ मनी जेको अचे थो, त उहो पोइ यूज़ किथे थो थिए, उहो उनजा इम्पैक्ट्स ॾाढा ख़तरनाक बि आहिनि, रहिया आहिनि हिस्टोरिकली। माना उहो जस्ट तरीक़े सां माना तो चवणी त हिकिड़ो न त उहो सही नमूने पाए डिस्ट्रीब्यूट थिए, चलो सही नमूने डिस्ट्रीब्यूट नथी थिए उनखे पोइ बि माण्हू डील करे सघे थो। तूं चवंदो अहिड़े नमूने डिस्ट्रीब्यूट थो थिए त अञा जेको आहे न नेगेटिव इफेक्ट थो विझे नंढनि सूबनि ते, उन शइ जो असरु अञा नेगेटिव उबतड़ थो वञे, अञा माना ॾे त नथो पर ॾुखाए थो, जंहिंखे चइजे ॾे त कोन थो, ॾुखाए थो वञा वधीक, माना जंहिंखे चइजे अञा वधीक थो करे, रीइंफोर्स स्टेटस को खे रीइंफोर्स थो करे न, रीइंफोर्स थो करे थो। एग्जैक्टली।
त उन खां उनखे त असल मसइलो जेको फंडामेंटल मसइलो इहो आहे त पाण खे या त हैविली सेल्फ इंटरेस्टेड इन बायस तरीक़े सां ॾिसूं था सॼी मसइलनि वॾे जेका कोर मसइला आहिनि पाकिस्तान जा, या उनखे पाण तमामु इमोशनल तरीक़े सां ॾिसूं था, ठीकु आहे न। त उनखे अगरि पाण थोरो ऑब्जेक्टिवली लॉजिकली ॾिसूं त पोइ पाण रिड्रेस बि करे सघूं था इन्हनि मसइलनि खे, ऐं पोइ वी कैन ऑल्सो ग्रो। IMF वारा पाण त डेवलप नथा कनि, उहे बि सियाणा आहिनि, उहे बि ॾिसंदा पिया हूंदा, दे आर सीइंग थ्रू दिस, आई होप दे आर सीइंग थ्रू दिस त छा पियो हले। मुंहिंजे ख्याल में गेम हिन वक़्त ताईं जेका तूं इंटरनेशनल कम्युनिटी जो कंट्रीब्यूशन जेकॾहिं पाण चेक कयूं न, त उहो एड जी तरफ़ वधीक रहियो आहे, त जेके माण्हू एक्चुअली अफेक्टेड आहिनि उन्हनि खे ॾोकड़ ॾिजनि, मतिलबु अनाज मिले, शेल्टर मिले, दवायूं मिलनि, इन ते वधीक फोकस रहियो आहे। एड ते वधीक फोकस आहे, जेको हे जेके लोन माफ़ कराइण जे चक्कर में लॻा पिया आहिनि न, इन जे हिन वक़्तु IMF वग़ैरह दे आर नॉट कन्विंस त इहो सही तरीक़ो आहे पॉलिसी लेवल ते। त इंटरनेशनल कम्युनिटी बि दे आर वॉचिंग, ऐं मुंहिंजे ख्याल में उहे दे आर सीइंग थ्रू दिस, आई होप दे आर सीइंग थ्रू दिस। आई मीन उनखे रीइंफोर्स करण जी ज़रूरत आहे मे बी। पर हिकिड़ी ॿी ॻाल्हि जेका थोरो टॉपिक खे हल्को चेंज कजे, जेका तूं अॻु पाण पॉडकास्ट शुरू करण रिकॉर्डिंग शुरू करण खां अॻु में हिकिड़ी ॻाल्हि हली पई, उनखे मां उन थ्रेड खे मां थोरो पुल थो करणु चाहियां पियो, त हीअ जेको जस्टिस जी ॻाल्हि आहे, क्लाइमेट जस्टिस जो हिकिड़ो कॉन्सेप्ट आहे, त हाणे सभिनी खे हलो हिकु बराबरि लॻे, माना ओतिरो लॻे जेके हिकिड़ो त इंटरनेशनल लेवल ते जस्टिस जी ॻाल्हि आहे, त हिकिड़ा नंढड़ा मुल्क आहिनि, उन्हनि एतिरो कॉन्ट्रीब्यूट न कयो आहे मसइले में, पर उहे हाणे दे आर गेटिंग द, वरी उन नंढड़नि मुल्क जे अंदरि सूबनि में वरी फॾा आहिनि, जीअं सिंध ऐं पंजाब जो फॾो थी वियो, वरी सूबे जे अंदरि ॻाल्हियूं आहिनि, इहे किथे कहिड़ो ॻोठु वेंदो, कहिड़ो ॻोठु बचंदो, अहिड़े हिसाब सां। त जस्टिस जेको आहे न ॾाढो इम्पोर्टेंट थो थी वञे, त माण्हुनि जेके बि माण्हू हिन में पार्टिसिपेट करनि, उहे फील करनि त असां इंसाफ़ कयो। माना चलो तकलीफ़ त आई आहे, कुदरत जी आफ़त आई आहे, पर एटलीस्ट उनखे जॾहिं मुंहुं था ॾियूं पिया त हिकिड़े इंसाफ़ जो को न को हुन में आहे। त पहिरियों ॻाल्हि हले पई त उहो माण्हू खड़ो थींदा, इहे डिमांड कंदा, पंहिंजी आवाम जेको आहे उहा उनखे डिमांड कंदी, या बसि पाण सिंध खले सां ॿधल आहे, पाण खले में वेंदासीं। छा ख़्याल आहे? यार इहो त तमामु हिकिड़ो पुराणो टॉपिक आहे, ऐं इन में सिंध ते सिंध जो ग़रीब आवाम आहे उन ते सिंध जे जेका इंटाइटल माण्हू आहिनि उन्हनि जे तरफ़ां एॾा ज़ुल्म थिया आहिनि, ऐं हेसि ताईं हू उथी न बीठा आहिनि, राइट। त अगेन छो जो सिंध सां त उहो ई साॻियो, सिंध पाकिस्तान जो हिसो आहे, सिंध सां उहो ई एथनिक मसइलो ई आहे, ठीकु आहे न। जॾहिं सिंधियुनि खे असां चऊं था त बाबा कराची सिंधियुनि जे हथां वञे पियो, ऐं सिंधी महाजर जी ॻाल्हि कयूं था त उहो सिंधी जेके तमामु जोश में अची करे तमामु एक्टिवेट था थी वञनि, पर जॾहिं हुनखे ॿुधायो थो वञे त तव्हांजे ॻोठ में तव्हांजो वॾेरो तव्हांखे डिस्ट्रॉय पियो करे, तव्हांजो इकोनॉमिकली तव्हांखे डिस्ट्रॉय पियो करे, तव्हांजी इज़तूं डिस्ट्रॉय पियो करे, गैरत तव्हांजी ख़तमु पियो करे, त उन ते दे आर क्वाइट। त असल मसइलो जेको आहे सो थोरो रीडेफिनेशन जो आहे, हाउ सिंधी पे पाण खे कीअं ॾिसनि था, त जंहिं तरीक़े सां हींअर पाण पंहिंजे पाण खे ॾिसूं था उहो थोरो तमामु रेस्ट्रिक्टिव एथनिक डेफिनेशन आहे, त आई थिंक उनखे थोरो सो एड्रेस करण जी ज़रूरत आहे कंहिं न कंहिं तरीक़े सां। पर मूंखे नथो लॻे त हेसि ताईं पाण वटि उहे मेंटल टूल्स आहिनि पंहिंजे अवाम वटि जंहिंजे थ्रू अवाम उथी बीहे। असांजो जेको दिमाग़, असांजी सोचूं जेके आहिनि उहे इक्विप्ड न आहिनि त उथी बीहण मसइलो इहो कोन्हे त असां में उथी बीहण वारी एबिलिटी कोन्हे, छो जो जॾहिं जीअं मिसाल तौरु जेको सिंधी महाजर जहिड़े जी ॻाल्हि हुई त 90s में जीअं जेको पुॻो पे वी डिड, ठीकु आहे न। 80s में MRD सिंधियुनि जी तहरीक हुई बेसिकली, त उथी बीहण मसइलो न आहे, उथी बीह वेंदासीं, पर असां वटि उहे मेंटल टूल्स न आहिनि, उहे सोचूं असां वटि न आहिनि जंहिंजे ज़रिए पाण सही मसइलनि ते उथी बीहूं। मिसाल तौरु जेको हींअर मसइलो राकेश तव्हां डिस्क्राइब कयो, सिंध जे अंदरि जेका अनइवन आहे सिचुएशन, जेके इंटाइटल्ड माण्हू आहिनि उहे जॾहिं ग़रीबनि सां ज़ुल्म था कनि, त उहो थोरो डीपर मसइलो आहे। पर मूंखे नथो लॻे, मुंहिंजो जेका अंडरस्टैंडिंग आहे, मूंखे नथो लॻे त हींअर असां उथी बीहंदासीं, हींअर ई असां नथा, कहिड़े वॾेरे खे कुझु थियो आहे हेसि ताईं। हीउ जेको एॾो मसइलो थी वियो, माण्हुनि जा ॻोठ तबाह थी विया, ऐं एडूं जेके आहिनि से उनखे गोदामनि में रखी करे विकिणण वारो कमु माना शुरू करे छॾियो हुननि,
वॾेरनि, पर कंहिं कुझु कोन कयो आहे। का हिकिड़ी ख़बर आई आहे की वॾेरे खे जुता पिया हुजनि? बस ॾिसूं था हाणे लफ़्ज़नि सां चयोसीं कुझु अॼु अॼु जी ॻाल्हि ते हिनखे हा, पूरो था कयूं। इहो ॻाल्हि ख़तमु थियण वारी आहे कोन। एग्ज़ैक्टली। बाक़ी सदाईं गॾु। ठीकु थैंक आहे यू सो मच। वरी ओके, किथां सदाईं।